जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज ही मैं एक वीडियो के एंडिंग करे हव और फिर से एक नया व्लॉग के शुरुआत करत हव। तो अभी हो चुके हे शाम, शाम को, रुको 1 मिनट, टाइम देखन देना, 6 बजने वाला है, मतलब 5 बज के 43 मिनट हो हे। देखो, अभी हमन हवन बाड़ी साइड और आप मन के भैया ह धोवत हे गाड़ी। देखो, रुको, वहीं पास में जाके दिखात हूँ मैं आप मन ला बैक से। दे बेटा, तार ला। देखो, गाड़ी धोवत स्पेशल, काबर कि कल जाने वाला है फिर टूर में। कहाँ जाबे? मैं जाऊंगा अंबिकापुर। माइक लगा, हमें सुनाई नहीं दे। अंबिकापुर। अंबिकापुर जाहूँ बोलत हे। अंबिकापुर जाबे कि बिलासपुर जाबे? बिलासपुर से अंबिकापुर। काली? कितना दिन बर? 3 दिन बर। 3 दिन बर। मतलब सोमवार, मंगलवार, बुधवार, गुरुवार के वापिस। बढ़िया है। ऋषभ, पापा गाँव जात हे, कल जाही घूमू। तेकरे वजह से करत हे गाड़ी ले एकदम चकाचक, नहीं ते गाड़ी धोने वाला आदमी न हो रे। कभी धोथस तोर गाड़ी ला? देखो, ऋषभ करत हे मस्ती, ओकर मस्ती करत ऋषभ बाबू हा ना ऋषभ। ब्यारा साइड आके फुल मस्ती करथे ओहा। अउ एती फिलहाल तो ओकर गाड़ी धोवई चलत हेवय। देखो, नानी भी हे, ओहा हाथ पैर धोवत हेवय। वो भी गे रहिस हे मीटिंग में, आज मीटिंग में गे रहेन तो बहुत थकावट लगत रहिस हेवय। अभी थोड़ा फ्रेश लगत हेवय, सब मेहमान मन चल दिस तो। गाड़ी देखो, एकर गाड़ी फाइनली धोवा गे हे, एकदम नया दिखत हे स्पेशल। अरे देखो, ऋषभ कामे चढ़त हे। नहीं करना बेटा, गिर जाएगा। उतर, उतर। तो संगवारी हो, मोर आज के टॉपिक ये रहिस हेवय कि जैसे मोर सब्सक्राइबर भाई बहिनी मन मोला बोलथे कि दीदी, आप मन ह राजरानी के कॉपी करथव ऐसे करके। तो संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि मैं काकरो कॉपी नहीं करों। देखो संगवारी हो, मैं आप मन ला एक ठो बात पूछत हूँ, जैसे आप दीदी मन हवव, तो आप मन अपन पति देव ला छत्तीसगढ़ी में का बोलहू? आप मन खुद बताहू मोला कमेंट्स करके। काबर कि हस्बैंड बोलबो तो वो तो हो जाही इंग्लिश में, और पति देव बोलबो तो वो तो हो जाही हिंदी में। तो बचिस का हे मयारू, वो आथे छत्तीसगढ़ी में। तो मैं भी वही सोचे हवं कि छत्तीसगढ़ी में मयारू बोलथे, त चलो मैं भी बोल देथंव मयारू ऐसे करके। तो एमा कॉपी वाला बात ही नहीं हेवय। और राजरानी दीदी तो बहुत ही अच्छा वीडियो भी बनाथे, तो मैं ओकर कॉपी नहीं करंव। वीडियो हालांकि बहुत ही अच्छा से बनाथे ओहा, लेकिन कॉपी नहीं करंव वैसे। और कोई भी मोर सब्सक्राइबर बहिनी मन, मतलब मोर जो यूट्यूबर बहिनी मन हेवय, कोई भी ऐसे कॉपी करके नहीं बनाए, काबर कि देखो तो मोर जो सब्सक्राइबर भाई बहिनी मन हे, ओमन ला मैं बता देना चाहत हूँ कि जैसे मोर यूट्यूबर बहिनी मन हेवय, ओमन ह जैसे अपन अपन व्लॉग वीडियो बनाथे, तो ओमन ह भी कॉपी नहीं करे, ओमन ह अपन एक कला ला दिखाथे व्लॉग वीडियो बना के। जैसे ओकर मन के अंदर में छिपे कला हे, ओला दिखाए के ओमन ह कोशिश करथे, वैसे मैं भी करथव कोशिश। अउ आप मन ह मोला बोले रहे हो कि बोल। तो संगवारी हो, जैसे कि आप मन बोलथव मोला कॉपी करथे ऐसे करके, तो कॉपी वॉपी नहीं करव। और बस आज के मोर टॉपिक यही रहिस हेवय आप मन ला बताए के कि मैं कॉपी नहीं करव ऐसे करके। हालांकि आप मन ला लगत होही, जैसे आप मन कोई अउ बहिनी के वीडियो देखत होहू, मोर वीडियो देखत होहू, तो कई कई शब्द ऐसे एक जैसे लगत होही, तो आप मन ला ये लगत होही कि मैं हा ओकर मन के वीडियो ला कॉपी करथौं ऐसे करके। तो संगवारी हो, मैं आप मन ला बता देथौं कि मैं काकरो भी कॉपी नहीं करौं, हालांकि मैं सबके वीडियो देखथौं, लेकिन कॉपी नहीं करौं। जैसे मोर इच्छा होथे, जैसे मोर मन से आथे, वैसे मैं हा टॉपिक से वीडियो बना लेथौं। अपन खुद मेहनत रहिथे मोर, काकरो कॉपी नहीं करौं मैं हा। बस इतना ही कहना रहिसे आप मन से। आज के वीडियो ला बस यहीं तक रखथन संगवारी हो। तो मोर वीडियो हा कैसे लगिस आप मन ला कमेंट्स करके जरूर बताहू। आज के लिए बस इतना ही। बाय बाय संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।